अरे वो कहि तो दिस गा, फेर कोन जनी। होइस होइस, नहीं होइस तो फेर खेदव रे एला, अइसे कही तहान फेर। असली रूप में आएच नहीं मैं तो। बे, वाले माइक ले देबे का भैया? आप सबो ल सादर प्रणाम, महतारी मन ल सादर प्रणाम, लेकिन महतारी मन ज्यादा कमजोर हे। अरे कौन कहता है कि नारियों में जोर नहीं होता, कौन कहता है कि नारी के होने से शोर नहीं होता। आजमाना चाहो तो आजमा लो मेरे भाइयों, ये भंडारपुर की नारियां किसी बात से कमजोर नहीं होता। एमन कहत होही अब, बैठ, बैठ। एमन किही अब, अरे यार, तें नारीच मन डहर गोठियाथस, नरवा मन डहर बोलबे नहीं करस, अइसे कहिके। त अइसे बात नहीं हे। माँ बाप, दाई ददा के सेवा ला बेटाच मन करथे, बहू मन करथे, गारी दे चाहे गल्ला दे। माँ बाप की सेवा किसी ताप से कम नहीं, अगर ये रानी लक्ष्मीबाई है। माँ बाप की सेवा किसी ताप से कम नहीं, अगर ये रानी लक्ष्मीबाई है तो आप सभी महाराणा प्रताप से कम नहीं, आप सभी महाराणा प्रताप से कम नहीं। और आप सबो ल सादर प्रणाम। एक बार अइसने हमर गांव में रामायण होत रहिसे, और ओ समय रामायण सुने बर बड़े-बड़े फिल्मी कलाकार मन ल हमर गांव में बुलाए रहिस, निर्णायक बुला के। अउ उद्घोषक तो स्वयं अमरीश पुरी रहय, ओ का कहय? ओए, क्या बात है! अरे वाह, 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 वाह! अरे आओ, आओ मंत्री जी। ओकर बाद सन्नी देओल जी, वो बोरिंग उखाड़े बर गे रहिस। हमर गांव में पानी नहीं निकलत रहय, बिकट ओटे, बिकट ओटे। इसको तो भाई अभी उखाड़ दूंगा। ये 2.5 किलो का हाथ है, उठता नहीं, उठ जाता है। कौन कहता है हिंदुस्तान जिंदाबाद था? मैं कहता हूँ हिंदुस्तान जिंदाबाद था, जिंदाबाद है और जिंदाबाद। मैं कहता हूँ हिंदुस्तान जिंदाबाद था, जिंदाबाद है और जिंदाबाद। पापा, मैं जब भी जाऊंगा, भंडारपुर जाऊंगा, भंडारपुर वाले लोग दोनों हाथों से ताली बहुत बजाते हैं पापा, मुझे बहुत अच्छा लगता है वहाँ के लोग जब ताली बजाते हैं। ओकर बाद ओकर बाप आ गे। कोन? धर्मेंद्र जी। धर्मेंद्र जी का कहय? क्या बात है बेटे, क्या बात है बेटे, भंडारपुर वाले लोग ताली नहीं बजाए? पापा, मैं वहाँ गया था, मैं वहाँ गया था, सभी लोग ताली बजाए, लेकिन भंडारपुर में लोग बहुत अच्छे थे पापा। अब मैं जब भी जाऊंगा तो मैं आपके साथ भंडारपुर जाऊंगा। क्यों? काबर बताओ पापा? वहाँ के मनखे मन बहुत अच्छा है पापा, मोला बहुत अच्छा लगिस। ओकर बाद सुनील शेट्टी जी आ गे। और जेन आदमी ला जब काम धाम नहीं रहय ना, और जब जेब में पैसा नहीं रहय ना, तो हर इंसान भगवान ला याद करथे। इंसान के पास जब पैसा नहीं रहय ना, तो इंसान हमेशा भगवान ला याद करथे। सुनील शेट्टी धड़कन के बाद ओकर धड़कने बंद हो गे। पिक्चर में कामे नहीं मिलत हे, ओकर दिमाग खराब, अपन दाई ले पैसा मांगे, ए माँ, पैसा दे माँ, तुम मुझे बोल, मैं तुझे, तुम दे माँ, शक्ति दे माँ, तुम मुझे बोल, मैं तुझे, ए बाबू भैया, तुम मुझे बोल जाओ, ये हो नहीं सकता, मैं तुझे बोल जाओ, ये मैं होने नहीं दूंगा। ए अंजलि, मैं शादी करूंगा तो तुझसे करूंगा, गड़वा बाजा लेके आऊंगा, बैंड बाजा बजाऊंगा। ए अंजलि, तुम मुझे बोल जाओ। ओकर बाद तहन फेर अक्षय कुमार जी आ गे। अक्षय कुमार कथे, बाबू भैया, नॉटी बॉय, नॉटी बॉय। ओकर काय रे डायलॉग रे? अरे, अरे, वो राउडी राठौर के डायलॉग याद नहीं आत मोला गा। जो मैं बोलता हूँ वो मैं करता हूँ, जो मैं नहीं बोलता हूँ वो मैं डेफिनेटली करता हूँ। ओकर बाद फिर सैफ अली खान जी आ गे। सैफ अली खान ला कोन कोन जानथे? नहीं जानो। नहीं जानो। वाओ, हे टीना रुको तो यार, प्लीज मेरी बात तो सुनो। वाओ। ओकर बाद तहन फिर राजकुमार जी आ गे। राजकुमार जी का कथे? जानी, न तलवार की धार से, न गोलियों की बौछार से। जानी, न तलवार की धार से, न गोलियों की बौछार से। शादीशुदा मर्द डरता है तो अपनी बीवी की मार से। हम है, बाकी भंडारपुर में पानी थोड़ा कम है। ओकर बाद तहन फिर गुलशन ग्रोवर जी आ गे। गुलशन ग्रोवर, जेला सब बैटमैन के नाम से जानथे। गुलशन ग्रोवर जी का कथे? बैडमैन, दुनिया के लिए बैडमैन, तुम्हारे लिए गुडमैन। जिंदगी का मजा तो खट्टे में है, गन्ना चूस के। अउ ओकर बाद ना, ए का हे, अइहा बमलेश्वरी मैया, ओकर बघवा, अउ ओकर बघवा के नान्हे भाई, ओ हा घूमत घूमत ये भंडारपुर में मिल गे मोला रस्ता में। अउ ओ कथे, का कथे? मोला पूछिस, "मोगली ल देखेस का?" मैं केहेंव, "नइ देखे हों दादा, मोला छोड़ दे दादा, मोला जान दे।" त ओ शेर खान का बोलथे? पिछली बार तो तुम बच गए, इस बार तुम मेरी तेज धार वाली नाखूनों से बचकर कहाँ जाओगे? इंसानी बच्चे, यदि तुम मेरे लिए शाम के खाने का इंतजाम नहीं किए तो मैं तुम्हारे चिथड़े चिथड़े कर डालूंगा। तुम मेरी तेज धार वाली नाखूनों को देख रहे हो, दबा के तुम मेरे लिए शाम के खाने का इंतजाम कर देना, नहीं तो मैं तुम्हारे चिथड़े चिथड़े कर डालूंगा। नमस्कार देवी सज्जनों, मैं अमिताभ बच्चन आप सभी का स्वागत करता हूँ। देवी सज्जनों, ओकर बाद तहन फिर शाहरुख खान आ गे। शाहरुख खान जी का कथे? ए मीना, किरण, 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 मैं जब भी तुमको चाहता हूँ, मैंने तुमसे प्यार किया है किरण, और मैं तुमसे प्यार करता हूँ। हाँ। ए बाबूजी, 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 झूठ नहीं बोलने का बाबूजी। हाँ। ओकर बाद लास्ट में फिर डैनी आथे, डैनी का कथे? शमशान घाट के मुर्दे न जीने देती है, न मरने देती है। ओकर बाद फिर नाना पाटेकर जी आथे, नाना पाटेकर जी का कथे? अच्छा है, बहुत अच्छा है, अच्छा है। ये हिंदू का खून, ये मुसलमान का खून, बता इसमें फर्क क्या है? हाँ? ये हिंदू का खून, ये मुसलमान का खून, बता। ये कलम वाली बाई ठीक कहती है। ये हिंदू का खून, ये मुसलमान का खून, बता इसमें फर्क क्या है? जब बनाने वाले ने फर्क नहीं किया तो तू कौन होता है फर्क करने वाला? अब आ गए, आ गए मेरी मौत का तमाशा देखने। अब मुझे लटका देंगे, मेरी जुबान बाहर जाएगी, आंखें लटक जाएंगे। अच्छा है। ओकर बाद मुकेश खन्ना जी आथे, मुकेश खन्ना का कथे? हाँ, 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 हाँ। मैं शक्तिमान हूँ। हाँ, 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 हम जानते हैं माँ, शक्तिमान बनने से कितना तकलीफ होता है माँ। हाँ, हम जानते हैं, न जाने हस्तिनापुर के सिंहासन की सेवा करते करते पता ही नहीं चला माँ कि कब मैं शक्तिमान बन गया माँ। हाँ, हम जानते हैं, जब भी जाएंगे डोंगरगढ़ जाएंगे, डोंगरगढ़ में शक्तिमान जी रहता है। कौन सा बात देवी जी, कौन सा बात? हम शक्तिमान भैया को जानते हैं। ओकर बाद लास्ट में अमरीश पुरी जी आइस, ओके। अरे भाई, अरे ताली तो बजाओ। बस अतकीच बात आय। बहुत बहुत धन्यवाद आदरणीय जी कि आप हमला मंच देव। और मैं एक और गा, अइसने भरमात रहता तो मैं रात भर बोल देहूँ। मजाक बात हे भाई। अच्छा भाई मन के एक ठक रिक्वेस्ट रहिसे। अच्छा, लॉकडाउन के समय सब सुने हो गाना ला, वो गाना ला आप सब गजब मया, दुलार, प्रेम, आशीर्वाद देते, एकर बर बहुत बहुत धन्यवाद। और जेन गीत से मोर शुरुआत होइस हे, जेन गीत से मोर यूट्यूब चैनल चालू होइस हे, और वो आज वो चैनल के सब्सक्राइबर, DVW मोर चैनल के नाम हे, और चैनल के सब्सक्राइबर 64,000 हो गे। आप सबके मया दुलार में बहुत बहुत धन्यवाद आप सबके करथों। जेन गीत में पहला गीत लिखे रहिस हे, ओ समय का लॉकडाउन के समय ना कटाकट बंद, कोई एती बर जा नहीं सकत रहिस, ना आ नहीं सकत रहिस हे, और सबके बिहाव माड़े रहते, बिहाव मन कैंसिल, बिहाव मन कैंसिल। लेकिन कई झन मन कहथे, बिहाव से तो आजकल के लइका मन बात करे शुरू कर देथे। हाँ, कम चटरहा नहीं रहा है, सब बात करे शुरू कर देथे एक दूसरा के साथ में। अब बात करथे त मया बाढ़ जाथे गा। अब बिहाव, पूरा दूरा बिहाव कैंसिल हो गे कि काकर नाम आत्मा नहीं खोल ही ले, पता, मइनता भोगा के लड़की के। वो कथे, "अब बिकट दिन हो गया, आप देखे नहीं हो।" अब वीडियो कॉल में कथे, "ला देखो, सोहत देख लेते हो, कहात रहो, दर्शन कर लेते हो, कहात रहो।" तो वो लड़की कथे, अपन मयारू ला फोन करके बुलाथे, "चला मिले बर," कहिके। तो लड़की कथे, डारा रे डारा ये दे आमा के डारा, घूमे बर आबे हमर पारा रे, घूमे बर आबे हमर पारा रे, लॉकडाउन म नेवता संगी तोला झारा झारा रे, घूमे बर आबे हमर पारा रे, घूमे बर आबे हमर पारा रे, लॉकडाउन म नेवता संगी तोला झारा झारा रे। त लड़का कथे, यहाँ कोरोना मा कोन हर आही, यहाँ कोरोना मा कोन हर आही। गला फंस गे गा। जेन हर घर ले बाहिर जाही वो, जेन हर घर ले बाहिर जाही वो, झांय झांय पुलिस के परसाद खाही। त लड़की कथे, चुपचाप आबे तेला कोनो जानत हे? त लड़का बोलथे, भैया कहाँ चुपचाप आ सकबे गा? यहाँ त घर ले आदमी अपन सगा घर नहीं जा सकत हे, अउ जेन पुलिस देखथे तेन उही उही आथे अउ डंडा म ठठावत लेगथे, त कहाँ जा सकही? त लड़की कथे, चुपचाप आबे तेला कोनो जानत हे? त लड़का बोलथे, जगह जगह मा पुलिस के डेरा, जगह जगह मा पुलिस के डेरा, कदे कोती ले मैं हावंव वो, कदे कोती ले मैं हावंव वो, यहू बेरन उहू बेरा, तोर नेवता तोरे करा। देख भैया, मैं नहीं आ सकूं, तोला बिहाव करना है ना, त तें लॉकडाउन खतम होने तब बिहाव करूं, अउ जमत हे त देख, नहीं तो का? जमत हे त देख, नहीं तो जमत हे त देख, नहीं दूसरा जगह टेक। भैया देख, शादी लॉकडाउन खतम होही तभे मैं बिहाव करूं, नहीं तो बिहाव नहीं कर सकूं। हाँ, त लड़की कथे, वाह रे बाबू, मोला छोड़ के जात हस, मोरेच करा आबे। त मोला सियान मन एक हाना कहे रिहिस, वो हाना सुरता आगे त ओला मैं लिख परेंव। मैं कहेंव, वाह रे मोर बोरे बरा, घूम फिर के आबे मोरे परा। वाह रे मोर बोरे बरा, घूम फिर के आबे मोरे करा। तोरे करा मैं आहूं वो, 12 झन बरतिया मैं लाहूं वो, लॉकडाउन के नियम मा बिहाव ला रचाहूं वो। ये गीत और ये गीत के बाद आप सब एक और गीत रहिस, जेन ला बहुत मया दुलार प्रेम आशीर्वाद देव, वो गीत के मैं मुखड़ा सुना देंव। नाचे मन मोर संगी तोर मया मा, पीरित के बांधे रहिबे डोर, पीरित के बांधे रहिबे डोर। तैं रतिहा के चंदा मोर, जिनगी म कर दे अंजोर। तैं सुने हो? तैं रतिहा के चंदा मोर, जिनगी म कर दे अंजोर। प्रेम से बोल राजा रामचंद्र भगवान की। और ये गीत मन ला आप सब मया दुलार देत हो, बस देवा गीत लगा जा, सुना तुम तो रात कर दियो, मंडली वाले मन हमला गारी देत हो। हाँ, तेकर सेती इच मेर समापन भैया, और आदरणीय गुरुदेव जी ला बहुत बहुत धन्यवाद, जेन हमला मंच के काबिल और उहल उतर के बाद विशेष धन्यवाद हमर माइक वाले भैया ला, विशेष धन्यवाद आदरणीय गुरुदेव जी, उद्घोषक महोदय जी ला। एक बार जोरदार ताली के अपेक्षा। आदरणीय भैया जी, आप ला हम यही कहिबो कि, आप ला हम यही कहिबो कि चांद चमकता है सितारों की तरह, चांद में चमकते रहो सितारों की तरह, जैसे फूल खिलता रहे बहारों की तरह। हम रब से दुआ करते हैं, आप ऐसे ही मुस्कुराते रहो इन हजारों की तरह, आप ऐसे ही मुस्कुराते रहो इन हजारों की तरह। आदरणीय गुरुदेव जी, हम आप ला काला बोलन, काबर आपसे ही देख के सुन के हमन हा बोले बर सीखत हन। छोटी मुंह बड़ी बात हो जाथे, लेकिन फिर भी जिस तरह रेत की जरूरत हर रेगिस्तान को होती है और सितारों की जरूरत हर आसमान को होती है, रेत की जरूरत हर रेगिस्तान को होती है और सितारों की जरूरत हर आसमान को होती है, गुरु की जरूरत उसी तरह हर इंसान को होती है, गुरु की तरह हर इंसान को होती है, गुरु की जरूरत हर इंसान को होती है। बहुत बहुत धन्यवाद, आप सब हमला गजब मया दुलार प्रेम आशीर्वाद देव तेकर बर। और टुकनी धर के आबे गोरी तैं मोहा बिने ला, आहूं बहाना करे तोर ले मिले। हालांकि ये गाना हिरेश भैया गाना है और ये गीत ला आप सब 2 दिन में, छत्तीसगढ़ में पहला गीत ऐसे जो 2 दिन में 1 मिलियन पहुंचना बहुत बड़ी उपलब्धि के बात है। उपलब्धि माहौल ऐसे लगथे कि बहुत अच्छा लगे, बहुत खुशी होइस। ये गीत ला आप सब मया दुलार प्रेम आशीर्वाद देव। हिरेश भैया ला ये मंच के माध्यम ले अगर मोला देखही सुनही तो सादर प्रणाम है। और आप गाए में अगर कोई गलती हो जी भैया तो आप मेकअप कर लो। टुकनी धर के आबे गोरी तैं मोहा बिने ला, आहूं बहाना करे तोर ले मिले ला। टुकनी धर के आबे गोरी तैं मोहा बिने ला, आहूं बहाना करे तोर ले मिले ला। दुनों झूम लेबो, झूम लेबो, झूम लेबो वो, गाबो, गाबो, गाबो बस्तरिहा गाना। प्रेम से बोल राजा।